जी, नमस्कार भैया। नमस्कार भाई। आर पंकज जी बोलतनी। जी जी, आर पंकज बोलो तनी। आज एगो और गाना रिलीज होइल बा, गांजा ए जीजाजी, ग्लोबल जी म्यूजिक जी जंक्शन से। जी काफी दिन बाद मने पवन सिंह जी के साथ मने ई कमबैक देखल जाताटे। जी। काहे मने इतना दिन ले दूरी बनल रहल? ना दूरी कहाँ बढ़ुए, दूरी नहीं है। हाँ, मेन बात बा कि लॉकडाउन के बाद हर व्यवस्था रुआ जाना तरीके सब एने ओने हो गइल बा। पहले हमनी के दिल्ली मुंबई काम करत रही जा। जी, जी। ओकरा बाद आदमी अचानक पटना शिफ्ट होइल। हुँ, पटना शिफ्ट होइला के बाद फिर भैया के ज्यादा काम चल लागल, लखनऊ में शूटिंग वगैरह होखे लागल। आप लोग भी हुँ। बतावा कि भैया के लखनऊ में ज्यादा टाइम बीतत हुए बिल्कुल, बिल्कुल। शूटिंग वगैरह के चाहे रिकॉर्डिंग वगैरह के। तो का होला कि कम्युनिकेशन गैप हो जाला, ट्रेवलिंग कम्युनिकेशन गैप होत हुए, जी, तो जी, ओकरा जी। चलते आदमी थोड़ा एने व्यस्तता रहेला, वहाँ के ओने व्यस्तता रहेला। लेकिन फिर भी आदमी संपर्क में रहेला जब भी कुछ अच्छा आवेला तो। जब रउर काल पोस्टर लॉन्च भउए, टीजर लॉन्च भउए, तो फैंस जी के जौन उत्सुकता उ एकदम बढ़ गउए जे कुछ मने पुरान चीज़ कुछ मने वही अंदाज में कुछ नया मतलब सुने के मिली, जी ठीक ना? और वो जी। उम्मीद पर ई गाना जौन बाटे काफ़ी खरा उतर रहल बा, मौज कुछ घंटा भइल और बहुत अच्छा खासा व्यू मने अचीव कर रहल बा। कैसन जी लागता? बहुत अच्छा लागत रुए। और सब हमारे जितना भी भगवान रूपी श्रोता बा लोग सबके प्यार मिल रहा बड़ुए, आशीर्वाद मिल रहा बा। हुँ, हुँ। और हमनी के प्रयास रहेला कि हमेशा पब्लिक के इंटरटेन करी जा अपना गीत संगीत के जी, माध्यम जी। से। और काफी अच्छा लागत रुए, बहुत अच्छा बढ़िया ये जौन म्यूजिक प्रियांशु। सावन के गाना रउआ लिखले बानी, ठीक ना? जी गाँजा ए जीजाजी, ठीक है? जी जी आ, हालांकि गीत बाटे भक्ति लेकिन जीजा साली के जोन नोक झोंक जोन बाटे एकरा बीच भी मने पूरा भक्तिमय माहौल पैदा कर दियल, ठीक ना? जी। ई कितना मुश्किल काम बाटे, कितना आसान बा। तो ये मुश्किल काम तो होला, लेकिन थोड़ा सा का बस कि समय के साथ आदमी के चले के पड़ेला, ठीक बा। जी, जी। समय के साथ थोड़ा सा चटकीला गाना बढ़ुए। ना ना मतलब और सहस्त्रों गाना आदमी सुन ले बा जीजा साली के जी ऊपर, लेकिन ई गाना के सुनला के बाद से कुछ स्पेशल लगता, ठीक ना? ऐसा जी जी। लगता कि ना ये जीजा साली के नोक झोंक बा, लेकिन एमे पूरा भक्ति के रस मने टपकता। कोशिश रहेला कि हमनी के कोनो भी रूट में जाई जा, लेकिन जौन आपन मूल चीज बढ़ुए जौना के संदर्भ में हमनी के काम कर रहल बनी जा, जी, ओकरा जी। के हमेशा साथ लेके चल जाए, ऐसे भक्ति के कायम रखते हुए एकरा के कइल गेल बढ़ुए। जी, जी। मने फैंस काफ़ी दिन से हमरा के कमेंट्स करत रहले जब भी मने कोनो वीडियो बनाई तो लोग बोले ठीक ना कि यार पंकज के गाना आवे के चाही, यार पंकज के गाना आवे के चाही। ई कम्युनिकेशन मने देखे के ना मिलत रहे, सुने के ना मिलत रहे कि पंकज जी के साथे गाना आ रहल बा बीच में मने विगत 3-4 साल के बीच में। जौन की भक्ति गीत होखे, ठीक ना? जी और जी। खास तौर पे सावन एथी के जब बात आवेला देवी गीत के, ठीक ना? तो ओमे जोहल जाला कि यार पंकज जी कहाँ बाड़े, ठीक ना? अरे एमे तो पवन जी मतलब माहिर आदमी बाड़े, ठीक ना? भक्ति गीतन खातिर। एमे मने साथ में मने अब का मने कंटिन्यू सुने के मिलत रही कि फिर गैपिंग हो जाई? ना ना बिल्कुल सुने के मिली। साथ के साथ हमनी के बैक टू बैक अब लोकगीत में भी एंट्री करम जा। जी, जी। अच्छा सावन में ई एकल गाना रहल कि और भी गाना बड़ी सन जौन कि पवन जी के आवाज में मने आ रहल बा? ना ना सावन में हम लिखले बनी, बस मात्र एक ही गाना लिखले बनी। अच्छा, अच्छा। एकरा बाद मने कोंची के तैयारी बा? अब एकरा बाद लोकगीत के तैयारी बा और देवी गीत कइल जाई। जी, जी। अच्छा जहाँ तक मतलब हमारा जानकारी बा कि रउआ शुरुआत ही कइले रहनी पवन जी के साथे। जी जी बिल्कुल बिल्कुल, अ, शुरुआत हम 2003 में पवन जी के साथ कइले रही। 2003 में कौन गाना रहे भैया? गाना रहे आहिए बूची कैसेट के नाम रहे, और गाना रहे फ्रीडम से फ्री होके आवेली। अच्छा, अच्छा। अच्छा भैया मने एगो गीतकार जौन होले बहुत अच्छा गइबो करेला तो हम चाहब जे तनी 2 लाइन मने ई गानवा जौन हई गानवा जौन रिलीज़ भइल बाटे सावन वाला, ठीक ना? अच्छा। गाजा ए जीजाजी हम चाहब कि मने रउरा आवाज में मने सुनल जाए। श्रोता दर्शक के भी सुनावल जाए। चलिए हमारा श्रोता दर्शक लोग खातिर जब आप कहत नहीं तो उतना हमारे गावे तो ना आवे, लेकिन हम कोशिश करत ना, ना बहुत सुंदर गाइला आप। नहीं। हर एक तबूनी परता, साली हो साली जीव डरता, दुए चिलम अभिमरनिहा, चार के बार नशा चढ़ता। फिर लड़की के लाइन बा, अरे कि चढ़े तो हो जाल महाराज जाए जीजा जी, तेज तू बजाव तर बजाए जीजा जी, हाँ। गाड़ी जनी हा कपी के गा जाए जीजा जी, गाड़ी जनी हा कपी के गा जाए जीजा जी।
बहुत सुंदर, लेकिन हम चाहब ना भैया ठीक ना कि मने जी ई गैपिंग ना बनावल जाओ, काहे कि फैंस मतलब बहुत मतलब आस लगा के मने सुनल चाहेले कि आर पंकज के लिखल गीत मने पवन भैया गईते हैं ठीक ना। बिल्कुल बिल्कुल। हम अपना भगवान रूपी श्रोता लोग से यही वादा कर रहल बानी कि हमार कोशिश रही कि हमेशा भैया के साथे गाना आवत रहे। जी जी या अथी देवी गीत भी आई, लोक गीत भी आई, छठ भी आई, एकदम कंटिन्यू ना। जी ये जी बिल्कुल बिल्कुल ये पूरा बिल्कुल कोशिश आश्वासन रहे। मतलब श्रोता दर्शक के मतलब आपके तरफ से। एकदम एकदम आश्वासन बा हमार, हाँ बिल्कुल 100% कोशिश रही कि बहुत बहुत कंटिन्यूटी धन्यवाद, बनल मतलब रहे। मिल के हमनी के ठीक ना फिर एगो लंबा इंटरव्यू के लिए, लेकिन ई मने एगो छोटा सा अपडेट देवे के रहे ठीक ना जी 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 कि जी। मने अब कंटिन्यू गाना आवे वाला बटे। तो फैंस सब भी आप सब भी तैयार हो जाइए, यहाँ के रनिया और पंकज जी बहुत बहुत धन्यवाद भैया बात करेला। धन्यवाद भाई।